बरसातिनि जे बारे में तव्हांखे अपडेट ॾींदा हलूं त वॾे पैमाने ते सिंध में कहिड़ी तारीख़ ते बरसातूं थींदियूं ऐं हिन अगस्त खां चोवीह खां छटीह कलाकनि जे दौरान सिंध जे कहिड़े कहिड़े इलाइक़नि में बरसाति थींदी ऐं कहिड़ा इलाइक़ा बरसाति महफ़ूज़ रहंदा ऐं गरम रहंदा अपडेट पहिरियां पूरी ॾिसो ऐं थी ख़ुशो वीलो यूट्यूब चैनल खे बि सब्सक्राइब कंदा ऐं फेसबुक पेज खे फॉलो लाइक ऐं इन वीडियो खे अॻियां ज़रूरु शेयर कंदा जीअं हर माण्हू खे मौसम जे बारे में अपडेट मिली सघे तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त रोज़ाना जीअं असां तव्हांखे बरसाति जी अपडेट ॾींदा आहियूं बरसाति खां भा ख़बर रहण जे लाइ हर विडियो ज़रूरु ॾिसंदा कयो छो त बरसाति शइ अहिड़ी शारु आहे तव्हांखे शारु जेको किथे बि मुसीबत में फसाए सघे थी मुख़्तसिर मालूमात तव्हांखे दोस्तो रोज़ाना जीअं तरह को वॾे पैमाने ते बरसातुनि जो सिलसिलो हिन अगस्त जी आख़िरी तारीख़ में थी सघे थो मौसम जो फैलाव वधंदो फ़िलहालु जेका बि तव्हांखे असां था अचूं मौसम जे बारे में अपडेट साॻी रहंदो साॻियो हाल रहंदो अॼु बि रोज़ाना जीअं सिंध जे अंदरुनी सिंध में मौसम गर्म ऐं गर्म हवाऊं हलंदियूं लेकिन बसि सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु शहरु कराची शहर जेको आहे साहेली पटिनि मौसम जा इम्कान आहिनि बरसाति इम्कान आहिनि सिंध में मौसमु ख़ुश्क ऐं गरम मकदूब रहंदो बरसाति किथे बि कान थींदी सिर्फ़ु वॾे शहर सिंध जे वॾे शहर कराची ऐं साहेली इलाइक़नि ते बरसाति इम्कान रोज़ाना जीअं तरह अॼु बि साॻियो ई हाल आहे असांखे ॾींदा इजाज़त मिलंदासीं तव्हां नेक्स्ट वीडियो में महिरबानी करे पेज खे फॉलो कंदा इन वीडियो खे शेयर कंदा ख़ुदा